नमस्कार प्रणाम सबके बा। आई एगो गुरु वंदना लेके आइल बनी। एगो भक्त हनुमान जी के अपन गुरु मान के आ उनका से उनका चरण में गिर के वो भक्त कह रहल बा का अपना गुरु जी से, दीदार करा दी है गुरु जी, दीदार करा दी गुरु जी। सिया राम चारो भैया से दीदार करा दे गुरु जी। सिया राम चारो भैया से दीदार करा दी है गुरु जी। तू रोज कहल उनकर करेला, भक्त कहत रहे कि तू तो रोज उनकर कहल करेला, उनके संगे रहेला। आ कहाँ वो बैठल बड़े कहाँ रहेले वो सब पता तारा भी रहेला गुरुजी। तू रोज कहल उनकर मानेला, कहाँ बड़े सब जानेला हो। तू रोज कहल उनकर मानेला, कहाँ बड़े सब जानेला। हमरो से पूजा मैया के, हमरो से पूजवा मैया के। सिया राम चारो भैया के दीदार करा दे गुरु जी। सिया राम चारो भैया से बिन गुरु कहाँ ज्ञान भइल, बिन गुरु कहाँ ज्ञान भइल। ई भव सागर से के पार गइल हो, ई भव सागर से के पार गइल। पार कर सुपतवा, पार कर सुपतवार बिन नैया के। हे गुरुजी, ओ भगवान से हमार दीदार करा दी, दर्शन करा दी, जे बिना पतवार के भी भव सागर के पार कर दिले। ओ प्रभु जी से दर्शन करा दी। पार कर सुपतवार बिना नैया के, पार कर सुपतवार बिना नैया के। दीदार करा दी है गुरु जी। सिया राम चारो भैया के दीदार करा दी हे गुरु जी। तोहर द्वार संजीव खार बड़े, भक्त करल बा कि तोहर द्वार संजीव अब खार बड़े। एक अर्जी ले ली पुकार बड़े हो, एक अर्जी ले ली पुकार बड़े।
से अधम के भी तार देवेले, समार देवेले, उनका से दर्शन करा दी। ओ अधम अधम सुनवैया के दीदार करा दी है गुरुजी। सिया राम चारू भैया से दीदार करा दी हे गुरुजी, दीदार करा दी हे गुरुजी, दीदार करा दी हे गुरुजी। सिया राम चारो भैया से दीदार करा दी हे भगवन। कैसन लागल हा बतावे के कमेंट में जरूर कमेंट करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। पूर्ण आस और विश्वास लेके गुरु वंदना की गौनी है बतावे के बाद कैसन लागल है। बाकी सबके नमस्कार प्रणाम बा।